तो संगवारी हो, देख सकते हो, अभी करू भात खाए के शुरू हो गए हे। पीहर महोत्सव ग्राम टिकरी में चलत हे अउ दाई ह भारी जल्दी जल्दी हड़बड़ाहट में खावत हे। पूछथन दाई ल कतिक जोर से भूख लागत हे तेला। दाई, का नाम हे? आई? अच्छा, खावत हस अभी। कोन गाँव ले हस दाई? अच्छा, कतिक जोर से भूख लागत हे, बता तो। बड़ जोर से भूख लागत हे। बड़ जोर से भूख लागत हे। का भूख नहीं लागी तब? के बजे के लागत भूख? 2 बजे के। अरे बाप रे। उपास रथो नहीं? आय? उपास रथो? हाँ। उपास रथो? हाँ। त बने लागत नहीं खात हो त? हाँ, बने लागत। अच्छा लागत हे? का का साग मिले हे यहाँ? एक करेला अउ आलू दाल। ऐसे का? हाँ। घरों में तो खात हो इसने? हाँ। ऐसे बने मिठाथे नहीं करू? हाँ, बेटा। अच्छा, चलो, बहुत बहुत धन्यवाद दाई। तो देख सकते हो यहाँ पे बढ़िया मस्त एती खावत हे अउ सुपर व्यवस्था यहाँ पे देख सकते हो एती। अउ ए डहान ला देखाबो, एती ले खाली हाथ हे, मोरो इंटरव्यू लेतिस, महूँ गोठियातेंव, वैसे भारी हांसत हे। दीदी, का नाम हे? मोर संध्या देवांगन नाम हे, मैं एलबी नगर से अर्जुंदा मइके आए हूँ। अच्छा, तो कतिक जोर से भूख लागत हे? बहुत जोर से, सुबह से आए हैं 9-10 बजे से। अच्छा, एक जुवरिया उपास हो गए मतलब? हाँ, एक जुवरिया उपास हो गए। तो काली फेर रहू? हाँ। तो आज खा के करू साग खाहू करेला, ओकर बाद काली उपास रहू दिन भर। हाँ। तो जैसे उपास हो तो कतिक में फरहार ला करथो? वो करबो 10 बजे। अच्छा, सुबह कन 10 बजे? हाँ, सुबह 10 बजे। अच्छा, जैसे करू साग करेला ल खाथे तो काबर खाथे, ओकर कुछ नियम वियम होही का? अब उतना नियम तो नहीं जानो, लेकिन अच्छा। करेला खा के कड़वा अच्छा, उपास रहे बर करू साग ला खाथे। संगवारी हो, मैं बता देता हूँ, करू साग मतलब करेला ल एकर सेती खाए जाथे, काबर कि एमन निर्जला उपास रथे, तो एमन ला प्यास ज्यादा मत लगे, तेकर सेती खाए जाथे। सही बात है ना? शायद इसने हवे, मैं महूँ ज्यादा जानो नहीं। तो देख सकथो, सब मन बढ़िया मस्त बैठ के खात हे, बड़ जोर से भुखाए रिहिसे मन हा। भैया राम राम गा। राम राम। अच्छा, कौन गाँव ले हस गा? मैं खुरसुल ले आया हूँ। अच्छा, कतिक जोर से भूख लागत रहिस हे? बहुत जोर से। ऐसे का? हाँ। मतलब एकदम सहात नहीं रहिस हे? हाँ, वैसे मान लो। अच्छा, तो आज तहू मन करू साग खात हो करेला? तो काली तहू उपास रहबे मतलब? उपास तो हमार बहिनी मन रही। अच्छा, बहन आप मन नहीं रहो गा? नहीं। अच्छा, तो आप मन हा का का साग खाओ यहाँ? यहाँ आलू है, और करेला है, चना है। मजा आथे खाए में? हाँ, अच्छा है, बहुत अच्छा, स्वादिष्ट है। चलो, बहुत बहुत धन्यवाद भैया। देखो, मस्त बढ़िया एती खावत हे, एक झन दाई ह अपन लइका ल तको खवावत हे। का नाम हे दाई? काका। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। काका। तोर? डेरहीन। आई? डेरहीन। डेरहीन? डेरहीन। डेरहीन। अच्छा, मैं थोड़ा ज्यादा भैरा हूँ ना, कम सुनाथे। हाँ। कौन गाँव ले हस? मैं गाँव के। अच्छा, गाँवेच के? हाँ। त कतिक जोर से भूख लागत हे, तेला बता। बड़ जोर से। बड़ जोर से? हाँ। अब बने लागत हे अब? हाँ। त तहूँ उपास रहबे नहीं? हाँ। काली रहू? त करू साग खा के? हाँ। त काबर करू साग खाथे बता तो। तीजा रहिबे त नहीं खाबे। ऐसे का तीजा रहबे त खाए लगथे का? अउ नहीं रहबे त नहीं खाए लगे? ऐसे का? एक झन बाबा हे, चला तो। बाबा, ए डहान ला देख तो। चल बेटा। राम राम बाबा। राम राम। राम राम राम। कैसे लागत हे? एकदम बढ़िया। ऐसे गरमाथे? गरमाथे नहीं? हाँ, एकदम। करू साग खावत हस आज? हाँ। त तहूँ रहबे काली उपास मतलब? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तहूँ रहबे काली? हाँ, रहूँ ना। शाबाश। ते काबर उपास रहबे तेला बता। बेटी घर जाहूँ मैं। अच्छा, बेटी घर जाबे तो उपास रहबे। चलो, बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन आराम से खाओ, ठीक है। तो संगवारी हो, देख सकत हो, एक झन दाई बैठे हे, दाई ल पूछथन, ते कैसे भात नहीं खात हस दाई? खाबो। ते एला खाबे ते? यहू खाबो, भात खाबो। अच्छा, का नाम हे दाई तोर? मोर कविता मंडले। अच्छा, तो कविता गाय ल आथे नहीं का ठन? नहीं आए दादा। अच्छा, नहीं आए, का पढ़े हस? नहीं पढ़े दादा, अंगूठा छाप हूँ। अच्छा, अंगूठा छाप हस। तो काबर नहीं पढ़े दाई? नहीं पढ़े। अच्छा, गुरुजी मारिस त भाग के आ गई स्कूल। का होइसे, कैसे होइसे, एक घाव बता तो। गुरुजी मारिस त भाग के आ गई, लिखे नहीं सवाल। ऐसे का? कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी। और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं। अच्छा, त केक ल धरेस, खाए बर धरेस कि देखे बर? देखे बर धरे हूँ बेटा। अच्छा, त तहूँ दीदी उपास रथस ते नहीं रहस? रहिथों। अच्छा, का उपास रथस त? तीजा। तीजा उपास, अउ का का उपास रथस? भई गे, तीजा भर रहिथों बेटा। ऐसे का, तीजा के बाद बीजा होगे का? हाँ, बीजा होगे। त अभी कतिक बेर खाहू त भूख लागत हे, नहीं लागत हे? लागत भूख बेटा, खाबो, मइके मा आराम से खाबो। अच्छा, आराम से खाहू, इहिचे खड़ो त आराम से खाबो का? हाँ। हाँ, चलो, बहुत बहुत धन्यवाद दाई। तो देख सकत हो, बढ़िया केक ला धरे, त महूँ खा लेंव का दाई केक ला? खा ले बेटा, खा अइसे का? खा लेथो। अउ दाई तको खवा देथो। तहूँ खवा देथो, कहा देथो। अच्छा, मैं खा लेथों तो लालची आदमी, खा के देख लो, कुछ लाग के। आदरणीय दिगेन भाई से निवेदन है। बहुत बढ़िया यार, बहुत बढ़िया। साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं। मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।